नमस्कार। जनवरी 11 के सामने आज जो बोलता हूँ, क्रिसमस हो, बड़ा दिन हो, सब केहू के क्रिसमस डे के भी शुभकामना बा, बड़ा दिन के भी शुभकामना बा। प्रायः लोग के देखनी है कि कुछ लोग तुलसी पूजा धीरे धीरे तुलसी के पूजा पटाइले बा। बकीर जे जे तुलसी पूजा करावता ओकर लइका जौन बुझे तो आरा में मेला लागला, मेला में हुजूम देखनी है कि वह लइका बाड़े से। तो ये बुर्बक बनावल समाज के जौन बुझे तो ठीक नहीं है। बकीर हिस दिया लोग के सब धर सियार खोलस मुड़ी के झाटू न छूटल। यही पे वो कविता हमरा दिल में आ गई है कि फीस दे, अरे फीस दे मिशन में बबुआ पढ़ाए, शीशे में लोगन से तुलसी पुजावे, शीशे में लोगन से। क्रिसमस के दिनवा डरे से किनाता, क्रिसमस के दिनवा डरे से किनाता, संता कलास नियन सगरे दिखाता, क्रिसमस के दिनवा डरे से किनाता, संता कलास नियन सगरे दिखाता, लोगन में घूम घूम, लोगन में घूम घूम टॉफी थमावे, हिस्से में लोगन से तुलसी पुजावे, हिस्से में लोगन से तुलसी पुजावे, फीस दे मिशन में बबुआ पढ़ावे, हिस्से में। हिस एगो हवे खीस के कहल जाला, देखा देखी हिस, जलन के भी हिस कहला। तो हिस्से में बबू लोगन से तुलसी पुजाए, हिस्से में लोगन से। तो संभरी है ये भाई दुधारी है छुरी, संभरी है ये भाई दुधारी है छुरी, कब के न बह जाई कोई मजबूरी, कब के न बह जाई कोई मजबूरी, शिक्षक या डॉक्टर भी, शिक्षक या डॉक्टर भी हमें पढ़ाए, हिस्से में लोगन से तुलसी पुजाए, हिस्से में लोगन से तुलसी पुजाए, हिस्से में लोगन से तुलसी पुजाए, मंजर धर्म के लगाए लमूला, मंजर धर्म के लगाए लमूला, 5 दिन करके कविता रहेला, 5 दिन करके कविता रहेला, आ गया न राह चल, आ गया न राह चल, बस हुलकावे, हिस्से में लोगन के बुर्बक बनावे, हिस्से में लोगन के बुर्बक बनावे, मिशन में फीस दे, मिशन में फीस दे बबुआ पढ़ावे, हिस्से में लोगन से तुलसी पुजावे, हिस्से में लोगन से तुलसी पुजावे, हिस्से में लोगन से। धन्यवाद। यही कविता के साथ आज के शुभारंभ कहते नहीं, मतलब क्रिया है कविता के समापन बा। फिर काल दोसर कविता के साथ रवा सभी के मिलब। एगो बड़ा निमन चीज देखनी है
कि जहाँ पशु के जानवर के कुकुर के बर्जने में बा हुई जौन बोले तो कुकुरो पहुँचता गधो पहुँचता आदमी के तो बतिये अलग बा। उ कविता लिखले बनी आ भर्ती के होड़ में गदहो जौन बोले तो दौड़े गइल बा। वही पके कविता ह काल रवा सभे के दिन।